Assalamualaikum, good evening and welcome to Rangat Bhari Shaam with me Kiran Mir. कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? आई होप त तव्हांजो वीकेंड तमामु सुठो गुज़रियो हूंदो. मुंहिंजो वीकेंड थोरो जेको आहे डिस्टर्ब गुज़रियो बिकॉज़ मुंहिंजी तबियत ख़राबु हुई ऐं स्टिल आई एम नॉट फीलिंग वेल. मूंखे फ्लू फीवर ऐं गलो ख़राबु खंघि सो मूंखे त ॾाढी टेंशन थी वई हुई. आई वेंट फॉर द टेस्ट ऐं अल्हम्दुलिल्लाह नेगेटिव आया. ऐं सभिनि खां पहिरियां त मां इहो ई सोच में पइजी वियसि शायदि अलाए छा अलाह न करे कोरोना थी वई, ओमिक्रोन थी वियो, छा थी वियो. पर जॾहिं डॉक्टर ॾे वियासीं टेस्ट वग़ैरह कराया त अल्हम्दुलिल्लाह सभु नेगेटिव वियो ऐं डॉक्टर इहो ई चयो त इट्स अ वायरल अटैक ऐं शहर में तमामु घणो इहो फ्लू फीवर ऐं गलो ख़राबु वारी सिचुएशन हली रही आहे छो त सर्दी गर्मी मिक्स आहे ऐं जेको आहे बहार जो मौसम स्टार्ट थी वियो आहे त ज़ाहिर आहे थधि ख़ुदा हाफ़िज़ करे रही आहे ऐं गर्मियूं अचण वारियूं आहिनि त उनजे करे मिक्सअप थी वियो आहे सभु कुझु ऐं शहर में मिट्टी तमामु घणी हली रही आहे हवा सां गॾु गॾु त इनजे करे मास्क हूअं ई पायूं था पर हीअं वधीक पाइण जी ज़रूरत आहे छो त हीअ तबियत ॾाढी ख़राबु थी रही आहे सभिनीनि जी. सॼे शहर में इहो ई मतिलबु हर जाइ तां ख़बरूं अची रहियूं आहिनि त हर कंहिंजी तबियत ख़राबु थी रही आहे त माज़रत सां अॼु मां थोरो घटि ॻाल्हाईंदमि. ऐं शोभी भाई अॼु असां सां गॾु कोन्हनि के. शोभी भाई जा कोलीग आहिनि, उन्हनि जा उस्ताद बि चई सघूं था. शोभी भाई जा उन्हनि सां गॾु हूंदा आहिनि हू जमालो में. सो शोभी भाई आउट ऑफ सिटी आहिनि, अॼु कंहिं शूट ते वियल आहिनि त इनजे करे जेको आहे असां ख़ालिद हुसैन शाह साहब खे जेको आहे पियानो ते इनवाइट कयो आहे. ऐं ख़ालिद जेको आहिनि त माशाअल्लाह सां कराची जे हिकु वॾे होटल में बि एज़ अ जॉब कंदा आहिनि, उते पियानो प्ले वग़ैरह कंदा आहिनि, सॉन्ग्स वग़ैरह ॻाईंदा आहिनि. अॼु जेको आहे असां ख़ालिद खां बि हिकिड़ो सॉन्ग ज़रूरु ॿुधंदासीं छो त शोभी भाई जी असां कमी महसूसु कंहिंखे बि थियणु न ॾींदासीं. त ख़ालिद खे बि वेलकम कंदासीं, उन्हनि सां बि कचहरी कंदासीं. अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ठीकु आहियो? तव्हां माशाअल्लाह सां ॾाढो सुठो थो लॻे तव्हांखे अॼु असांजे रंगनि भरी शाम में ॾिसी करे. तव्हांखे मां वेलकम थी चवां. तव्हां हूअं ई केटीएन जा हिसा आहियो पर रंगनि भरी शाम जा बि तव्हां हिसा आहियो त इनशाला तव्हां खां बि गानो ज़रूरु ॿुधंदासीं. स्टार्ट में तव्हां म्यूज़िक ॾाढी सुठी प्ले कई. थैंक यू सो मच. त जी व्यूअर्स अॼु असां सां गॾु जेके गेस्ट मौजूदु आहिनि माशाअल्लाह सिंध जो तमामु वॾो नालो आहे ऐं खोड़ उन्हनि जा गाना आहिनि जेके इलाही फेमस आहिनि. टिकटॉक्स वग़ैरह ते बि तव्हां उन्हनि जा गाना इलाही ॾिठा आहिनि ऐं डिफरेंट चैनल्स ते बि उन्हनि खोड़ कमु कयो आहे ऐं केटीएन कशिश ते उन्हनि जा इलाही फेमस सॉन्ग्स आहिनि. त असां सां गॾु अॼु हिते मौजूदु आहिनि इरफान अली अमार साहब. त उन्हनि खे बि असां सलाम कंदासीं, उन्हनि सां गाना बि ॿुधंदासीं, उन्हनि सां कचहरी बि कंदासीं. अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ठीकु आहियो? तबियत ठीकु आहे तव्हांजी? बसि तव्हांजे साम्हूं आहियो तबियत ख़राबु लॻी पई आहे. बिल्कुलु मां काढ़ो पियां पई पर मां जेको आहे न 2 दफ़ा ॾींहं में पीतो आहे पर तव्हां चओ था 3 कलाकनि में पी त मुंहिंजे ख़्याल में 3 कलाकनि में पीअंदमि त पोइ मूंखे फ़ाइदो थिए. 4-5 दफ़ा ॾींहं में पींदा हुए त मां सम्झां थो ज़रूरु तव्हांजो इहो जेको मथे जो सूरु आहे हल्को फ्लू आहे या जेको महसूसु थिए थो मथे जो सूरु त एॾो ख़राबु हूंदो आहे, बुख़ार बर्दाश्त थी वेंदो आहे. जेको मथे में जेको अधु मथे में सूरु पवंदो आहे न ईअं लॻंदो आहे बसि ॼण हाणे ज़िंदगी ख़तमु आहे हिते. एॾी हालत ख़राबु थी वेंदी आहे. में रहो त हाणे हिन ते एसी हले थी पई, तव्हांजी कंडीशन अहिड़ी आहे अञा एसी खां बग़ैर बि नथो गुज़ारे थी सघे न, गर्मी बि थिए थी. सो इनशाला तव्हांजे हिन ते एडवाइस ते अमल मां ज़रूरु कंदसि. घर वेंदे ई मां इहो काढ़ो पीअंदसि इनशाला. ॿियो ॿुधायो कीअं आहियो? तबियत ठीकु आहे तव्हांजी? मालिक जा एहसान अल्हम्दुलिल्लाह शुक्र अल्हम्दुलिल्लाह जो दम गुज़रे वाह वाह माशाअल्लाह. छा थी रहियो आहे अॼुकल्ह? बसि ॻाइण सां शौक़ु आहे. शादियुनि जा प्रोग्राम सीज़न आहे उहे बि हलनि पियूं. वरी कराची अचणु थिए थो त जेके बि असांजा पंहिंजा चैनल आहिनि ज़रूरु उनखे टाइम ॾियूं था. हीअ त असांजो पंहिंजो पुराणो चैनल आहे. शुरू में यानी की स्टार्टिंग जेकी हुई असांजी मुंहिंजी त PTV में स्टार्ट हुयो 99 में पर जेके मॉडलिंग में सॉन्ग हुया त उहे केटिन ते माना स्टार्ट मुंहिंजो थियो मॉडलिंग जे हिसाब सां. बाक़ी PTV ते सभु प्रोग्राम कया जेके बि प्रोग्राम हुया ऐं उन खां पोइ अगरि जे चैनल ते आयासीं त असां KTN ते आयासीं. बसि इहा असांजी हिकिड़ी ख़ुशनसीबी चइजे. ॿिया इलाही सारा चैनल थिया आहिनि ऐं असां नंढड़नि फ़नकारनि खे हिकिड़ो मौक़ो मिले थो, स्टेज मिले थी. असां त नंढड़ा ई आहियूं, नंढड़ा ई चवंदासीं पाण खे. पोइ ईअं थिए थो जो अॼुकल्ह जा जेके फ़नकार आहिनि जल्दी में निकिरण जी करनि था, शॉर्टकट वठनि था ऐं इहो मां सम्झां थो न थियणु खपे. प्रॉपर उस्ताद करणु खपे
उस्तादनि जी ख़िदमत करणु खपे। मुंहिंजी बि कोशिशि आहे जेतिरो थी सघंदो उस्ताद को पुछंदो आहियां। मुंहिंजो उस्ताद बरकत अली भट्ट साहिबु आहे। माशाल्लाह माशाल्लाह। पोइ कोशिशि कंदा आहियूं त जेके सिंध में सुरीला आर्टिस्ट आहिनि सभिनी खां जेतिरो थी सघंदो आहे वंड वठंदा आहियूं। अरे माशाल्लाह सुठी ॻाल्हि आहे। माशाल्लाह बरकत अली साहब तव्हांजा उस्ताद रहिया आहिनि, पाण त ॾाढो प्यारो माण्हू आहे, ईअं असांजे शो में बि अची चुका आहिनि। मां त ॾाढी वॾी फ़ैन आहियां उन्हनि जी ऐं माशाल्लाह एॾा प्यारा प्यारा गाना आहिनि उन्हनि जा, त बिल्कुलु अॼु तव्हांखे बि ॿुधंदासीं त इनशाला तव्हांजा बि फ़ैन थींदासीं असां। छो मुंहिंजो जेको आहे एतिरो इंट्रैक्शन म्यूज़िक वग़ैरह सां न रहियो आहे, छो जो जंहिं टाइम खां तव्हां केटीन वग़ैरह में कमु कयो पिया असांजो वरी ध्यानु हूंदो हुयो एक्टिंग साइड ऐं सिंगिंग जी तरफ़ या सिंगर्स वग़ैरह सां घटि इंट्रैक्शन रहियो आहे। वरी बि नजफ़ थी वियो, काशिफ़ अकाणी थी वियो, इहे त ॼणा ऑफिस में रहंदा ई सुम्हंदा ई हिते हुया। स्टार्टिंग में ज़्यादातर काशिफ़ अकाणी साहब, नजफ़ भाई जी, बाद में गुलाम अली समो, ये सब तकरीबन हिते ई हूंदा हुया। त उन्हनि सां ज़ाहिर ऑफिस में जॉब वग़ैरह बि हूंदी इन्हनि जी, त ऑफिस में 24 कलाक हूंदा हुया, त उन्हनि सां घणो मतिलबु वास्तो रहंदो हुयो। बाक़ी जीअं तव्हां थी विया या ॿिया जेके सिंगर्स थी विया, इतफ़ाक़ सां कोई कॉन्सर्ट थिए, कोई फंक्शन थिए, तॾहिं वञी सलाम दुआ थिए कंहिंसां। सही था चओ। त बिल्कुलु अॼु ॻाल्हियूं मुंहिंजे ख़्याल सां थोड़ियूं घटि कंदासीं, ॿुधंदासीं घणो तव्हां खां, छो त मुंहिंजो गलो बि एतिरी इजाज़त नथो ॾिए। त हींअर असांखे छा था ॿुधायो पोइ? शुरूआत में हिकिड़ो तमामु हिकिड़ो प्यारो गज़ल टाइप ते आहे आइटम हिकिड़ो ॿुधाईंदासीं, जेको हाल सो प्रिया। राहत मिले थी दर्द में, माँ प्यार तां सदके, हुन प्यार तां सदके। राहत मिले थी दर्द में, राहत मिले थी दर्द में, माँ प्यार तां सदके, हुन प्यार तां सदके। दिलदार अता कयो, दिलदार अता कयो, दिलदार तां सदके, हुन प्यार तां सदके। राहत मिले थी दर्द में, हो राहत मिले थी दर्द में। वसायो आहे दिल में वसायो आहे मूं, धरतीअ जे चंद्र खे, धरतीअ जे चंद्र खे। जानिब जो जलवो जो जल वो हर घड़ी, दीदार तां सदके, हुन प्यार तां सदके। राहत मिले थी दर्द में।
अखड़िन डिठा फलक ते सवे कहे कशा जा रंग डिठा अखड़िन डिठा फलक ते सवे कहे कशा जा रंग सवे कहे कशा जा रंग रंगत समूरी सूहजे हो रंगत समूरी सूहजे सरदार तां सदके हुन प्यार तां सदके राहत मिले थी दर्द में आजियां कई नेण झुकी आजियां कई जन्नत जे ख्वाब जी जन्नत जे ख्वाब जी ऐं हुस्न ऐं ताब जी सुन ताब जी चमकार तां सदके हुन प्यार तां सदके राहत मिले थी दर्द में हो राहत मिले थी दर्द में मां प्यार तां सदके प्यार तां सदके दिलदार गम अता कयो दिलदार गम अता कयो दिलदार तां सदके हुन प्यार तां सदके हुन प्यार तां सदके वाह जी वाह माशाल्लाह माशाल्लाह ज़बरदस्त। खालिद भाई आपने भी बहुत अच्छा प्ले किया माशाल्लाह ॾाढो सुठो प्ले किया था आदत पइजी या उर्दू में ॻाल्हाइण जी शोभी भाई सां नो प्रॉब्लम माशाल्लाह ॾाढो प्यारो गानो प्यारी गज़ल ऐं मां जेको आहे न तव्हांखे वॉच वेठी पई कयां त तव्हां हारमोनियम बि हिन सां गॾु गॾु वॼायो था ॻायो बि था ऐं माशाल्लाह या प्रैक्टिस कॾहिं खां आहे तव्हांखे कोशिशि कयूं था अञा कम परे आहे पर स्टार्टिंग 97 खां कयो आहे ओ माशाल्लाह विच में 8-10 साल गैप हुयो अच्छा वजह पोइ जॉब आहे मुंहिंजी सभिनी अच्छा बिल्डिंग्स में माशाल्लाह माशाल्लाह त पोइ 8-10 साल थोरो साइड थी वियासीं इन जे करे गैप घणो अची वियो वरी पोइ सोचियोसीं त यार हाणे हीउ जेको असांजी रूह में पियल आहे कमु इहो करणु खपे सही पोइ हाणे 2-3 साल थिया आहिनि त वरी इंट्रस्टेड थियाऊं वरी चैनल ते अचण बि लॻाऊं सही त जीअं तव्हांजी माशाल्लाह सां जॉब हुई विच में तव्हां जेको गैप ॾिनो त उन खां पोइ त तव्हांजी प्रैक्टिस ॼण रही न हूंदी जी जी बिल्कुलु प्रैक्टिस त थिए न पई हा ईअं हुयो महफ़िलूं या प्रोग्राम शादियुनि जा हुया त उन्हनि में वरी वेंदासीं उहे अटेंड कंदासीं पर जीअं प्रॉपर तरीक़े सां टाइम ॾियणु खपे हिन मौसीक़ी खे उहो न ॾिनो आहे इहा नाइंसाफ़ी कई आहे असां सही पर पोइ मुंहिंजे ख़्याल सां इहो जेको कमु आहे इन में तमामु घणो जेको आहे न हिकिड़ो त इंट्रस्ट हुजणु खपे प्रॉपर तरीक़े सां ऐं ॿियो हुनखे टाइम ॾियणो थो पए घटि में घटि तव्हां हिन खे हिन वक़्त जी ॻाल्हि आहे हिन दौर जी ॻाल्हि आहे त तव्हां घटि में घटि 10 घंटा ॾियो ओ 10 हिन दौर घंटा बाक़ी जेके असांजा उस्ताद साहिबान सुरीला आर्टिस्ट जेके चई विया आहिनि ॻाल्हियूं त इंसान जी 300 साल उमिरि हुजे हा पहिरियों 100 साल सुरील माण्हुनि उस्तादनि सां कचहरी में वेहे हा
उन्हनि जी ख़िदमत करे आहे, उन्हनि जी रियाज़त करे आहे, ॾिसे आहे छा थो थिए, उन खां पोइ 100 साल वरी सिखिया वठे आहे, पोइ जेको 300 साल आहे उहो वञी ॻाए आहे, त पोइ ॻाइणु हुजे हा न। मौसीक़ी, मौस हिकिड़ो लातिनी लफ़्ज़ आहे, की माना क़ाबू करणु। ॻाइण बि ईअं आहे त जेको माहौल हूंदो आहे सिंगर उहो कंट्रोल कंदो आहे, सभिनी ऑडियंस खे सुन करे छॾींदो आहे, यानी कि क़ाबू करे छॾींदो आहे। असीं उहा प्रैक्टिस नथा कयूं, उहो असांजो गलो कमु नथो करे, उहा रियाज़त न आहे, उहो आलाप न आहे, उहो रागदारी न आहे, उहो मात्राउनि सां खेॾणु न आहे, उहो बंदिश में कमु करणु न आहे। इहा सॼो कुझु इहो टाइम आहे, सिखिया आहे, पुछा आहे, ऐं इनखे टाइम ॾियणो थो पवे। बिल्कुलु टाइम ॾियणो थो पए, ऐं हिते वक़्तु बि थियो आहे ब्रेक जो, ऐं इन ॻाल्हि खे बि कंटिन्यू कंदासीं ब्रेक खां पोइ। जी व्यूअर्स, वक़्तु आहे ब्रेक जो, जल्दी वापसि था अचो। वेलकम बैक व्यूअर्स, ॿिए तव्हां सां हाज़िर आहियूं, ऐं बिल्कुलु ज़बरदस्त शो हली रहियो आहे, ऐं जेको आहे असां सां गॾु इरफान अली साहब हिते मौजूदु आहिनि, ख़ालिद भाभी हिते मौजूदु आहिनि। त अॼु थोरो डिफरेंट माहौल आहे, ऐं मुंहिंजी तबियत बि ख़राबु आहे एज़ यूजुअल। सो जीअं पाण ॻाल्हि पिया कयूं त अॼुकल्ह एतिरो टाइम नथो ॾिए कोई बि सिंगर पंहिंजी हिनखे म्यूज़िक वग़ैरह खे या सिंगिंग खे, त तव्हांखे छा थो लॻे पियो त जेको टाइम नथो ॾिए उहो अॻिते वधी सघे थो उन तरीक़े सां? तव्हां ॾिसो, कहिड़ी बि फील्ड हुजे, जेतिरे ताईं तव्हां उन खे सही तरीक़े सां टाइम ॾींदा वे तरीक़े सां, तव्हां ओतिरो न वधी सघंदा वे। बिल्कुलु कमु तव्हां कंदा वे, उहो टाइम पीरियड हुनजो हूंदो। जेतिरो तव्हां टाइम ॾींदा वे ओतिरो टाइम तव्हां चमक हूंदी तव्हांजी। तव्हांजी अगरि तव्हां थोरो टाइम ॾियो था, तव्हांजो 2 महीना 6 महीना हूंदी, तव्हां ज़्यादा टाइम त साल हूंदी, उन खां वधीक 10 साल हूंदी। सुठो टाइम ॾींदा वे, सॼी ज़िंदगी आहे। घणो करे अॼुकल्ह जेको आहे सिंगर्स मां जेको ॾिठो आहे या ॿुधो आहे, त हू इहा कोशिशि कंदा आहिनि त असां पाण सिखूं बग़ैर उस्ताद जे, ऐं उस्ताद अगरि आहिनि बि त 1-2 महीनो उन्हनि खां बेसिक शयूं सिखंदा, ऐं उन खां पोइ वरी पाण प्रैक्टिस कंदा आहिनि। त छा इहो सही आहे? इहो ॾिसो, शॉर्टकट दौरु आहे, मसरूफ़ियात आहे। जेको जहिड़े तरीक़े सां सिखणु चाहे थो, जहिड़े हिसाब जो, यानी कि हिकिड़ो टेम्पररी ॻाइणु थो चाहे, 5-6 महीननि लाइ, साल लाइ, ॿिनि लाइ मख़सूस, त उनजे लाइ बेस्ट आहे। अच्छा, बाक़ी प्रॉपर जेके आहे, तव्हां उस्तादनि सुरीलनि जे अॻो तव्हां वेंदा वे, कंहिं उस्तादनि जे अॻियां या कंहिं वॾे मंच ते, कंहिं मोड़ ते तव्हां उते ॻाईंदा वे, तव्हां छा ॻाईंदा वे, तव्हां छा ॿुधाईंदा वे, छा ॻायो था, कहिड़ो राग ॻायो था, छा ॻायो था, उनमें कहिड़ी बंदिश तयारु थियल आहे, इहे शयूं, उहो प्रॉब्लम उन लाइ थींदो। छो जो कैटेगरी आहे, आम हिकिड़ो पब्लिक में त हली थो वञे, माण्हू ॻाए थो वञे, जॾहिं अहिड़ो मंच थो अचे पोइ उहे माण्हू परेशान थींदा। वॾा उस्ताद, अदीब, शाइर वेहनि था, या वॾा म्यूज़िशियन्स वेहनि था, पोइ उते उन्हनि जी पकड़ाई थींदी आहे। ईअं त आहे, बिल्कुलु सही। ॾिसो, हाणे पाण असां लाइ वेठा आहियूं, त ॾिसो त मूंखे बि हिकु शइ जो एहतियात करिणो आहे। सही। ख़ालिद साईं सां बि करिणो आहे, ऐं कैमरा जी जेका नज़र बि आहे असां ॾे, सही। उन खां पोइ हारमोनियम बि आहे, शाइरी बि आहे, फैस जो बि रखिणो आहे, सॼो कुझु। इहे ज़िमेदारियूं बेसिकली सिंगर जूं, इहे ज़िमेदारियूं इहे उहे उस्ताद ई ॿुधाईंदा, सुरीला जेके आहिनि, ख़ान साहब आहिनि, उन्हनि वटि वञिणो आहे, उन्हनि खां सिखिणो आहे, इहे टिप्स वठिणा आहिनि, इहो इल्मु वठिणो आहे। असां त कोशिशि कयूं था, बाक़ी ऑडियंस जेके ॿिया वरी सिखनि था पिया, उन्हनि खे बि रिक्वेस्ट आहे त उहे बि कोशिशि करनि। इंशाल्लाह, इंशाल्लाह। हिते कॉल बि वठंदासीं, कॉल बि असां सां गॾु आहे। हेलो, अस्सलाम वालेकुम। जी जी भाउ, कहिड़ा हाल? ताज़ा ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह ठीक ठाक, तव्हां ॿुधायो? अच्छा अच्छा, बिल्कुलु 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 कंदा आहियो, बिल्कुलु कंदा आहियो। मूंखे यादि आहे न न, बिल्कुलु सही था चओ। न, मां अॼु जेको आहे रिक्वेस्ट कयां थी, इरफान खे रिक्वेस्ट कयां थी मां। ठीकु आहे भाउ, थैंक यू, पंहिंजो ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़। रिक्वेस्ट आहे, वीचारा माशाल्लाह सीनियर सिटीज़न आहिनि, असांजा रेगुलर कॉलर आहिनि, ऐं हमेशह कॉल कंदा आहिनि साईं ज़हूर जो या
साईं हुजण साईं हाँ अनवर शाह उन्हनि जे लाइ चवंदा आहिनि त कोई असांखे कलाम ॿुधायो। बिल्कुलु कोशिशि कयूं था उहो ई तव्हांखे ॿुधाईंदासीं ॿोल। हाणे हिकिड़ो जेको तयारी में आहियूं त उहो ॿुधायूं, उनखां पोइ मथो जो ॿुधायूं था। हा बिल्कुलु ईअं कजे, ईअं सही आहे, ईअं ठीकु आहे। तव्हांजी रिक्वेस्ट बि पूरी थी वेंदी ऐं जो सेटअप लॻो पियो आहे साईं सां। बिल्कुलु तव्हां हीअं पंहिंजो बि गानो ॿुधायो, उनखां पोइ जेको आहे 2-3 जी जी मिसरा बिल्कुलु ॿुधाए छॾिजो। कंप्लीट ॿुधाईंदासीं, साईं जा ठीकु ॿोल आहे, आहिनि बिल्कुलु। ठीकु आहे ठीकु आहे। सॉरी मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। उन्हें लय अखिन में, उन्हें लय अखिन में अॾिया मुंह उतारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। नज़र थो अचे जे पियनि था हू पाणी, हो नज़र थो अचे जे पियनि था हू पाणी। नफ़ाक़त नज़ाकत बि कई हुत पुॼाणी, नफ़ाक़त नफ़ासत बि कई हुत पुॼाणी। कया हल तहरान, कया हल तहरान, अकुल सम्झ सारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। अगीला लहीरा याकूत थियनि था, हो लॻीला लहीरा याकूत थियनि था। शर्माए मरजान मोती वञनि था, शर्माए मरजान मोती वञनि था। जे महबूब मुर्कन, जे महबूब मुर्कन त मिठड़ा मोचारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। वॾावड़ करे हू अंगण मुझे आया, हो वॾावड़ करे हू अंगण मुझे आया। वरियो वक़्तु तालिब थिया लाया सजाया, वरियो वक़्तु तालिब थिया लाया सजाया। खड़े पेर ईअं थो, खड़े पेर ईअं थो कदम कुर्ब वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। उन्हनि लय अखिन में, उन्हनि लय अखिन में अॾिया मुंह उतारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा, मिठा मुहब मानो पीरी प्यार वारा। अरे वाह जी वाह, माशाल्लाह माशाल्लाह ज़बरदस्त। अच्छा मूंखे इहो ॿुधायो, शायरी कंहिंजी हुई?
ही तालिबुल मौला साहब जी ठीक आहे। कंपोजिशन शमन गायो आहे, उनमें थोरी वरी असांजी एडिंग आहे, हिन में थोरी घणी जायूं आहिनि उहे एड कयूं आहिनि ऐं माशाल्लाह में शमन मीराली गायो आहे गीत। माशाल्लाह तव्हां बि ॾाढो सुठो गायो। तव्हां हमेशह लाइव सिंगिंग ई कई आहे? तक़रीबन लाइव ई थी आहे मुंहिंजी, जेके बि प्रोग्राम थिया आहिनि मुंहिंजा के रिकॉर्ड थिया आहिनि, मां सम्झां 2-3 हूंदा, तक़रीबन लाइव प्रोग्राम शौक़ु सां लाइव ॻाइण। जी हा, आहे त ॾुखियो न, इहा ई त ॻाल्हि आहे, मज़ो आहे न। असां रिकॉर्ड कयूं था पिया, जेको कुझु आहे उन में असांजूं कमियूं पेशियूं सॼियूं गुम थियूं थी वञनि। जॾहिं असां लाइव ॻायूं था, उहो असां प्रोग्राम ॾिसूं था त असांखे सॼो कुझु नज़रे थो त हीअर फॉल्ट आहे, हिते हीअ शइ थी, हिते हीअ शइ थी, त उहा कवर में अचे थी पई। सही। पर अॼुकल्ह जी जेका जनरेशन आहे, जेके नया सिंगर्स ठहनि था, उहे लाइव ॻाइण खां थोरो अवॉइड था कनि। जी बिल्कुलु, हर कंहिंजी पंहिंजी हिकिड़ी विर्थ आहे ॻाइण जी। असीं बि कोशिशि कयूं था, जेको अचे थो ॻाइण वॼाइण आहे ॾुखियो कमु, ज़ाहिर आहे हीउ ॾाढो ॾुखियो कमु आहे। माशाल्लाह तव्हां हर असां बि 11,000 में थी वेठा आहियूं शाह साहब। बिल्कुलु ख़ालिद भाउ खां हींअर पुछंदासीं, हिन खां बि इंटरव्यू वठिणो आहे मूंखे, त हिते कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो, मुंहिंजे ख़्याल सां कॉल ड्रॉप थी वई आहे। अच्छा ख़ालिद भाई, तव्हां ॿुधायो, माशाल्लाह तव्हां बि म्यूज़िक वग़ैरह प्ले कंदा आहियो, तव्हां बि लाइव ई ॻाईंदा आहियो। बिल्कुलु। त ॾुखियो न आहे लाइव ॻाइण? ॾुखियो त आहे ऐं मज़ो बि आहे, छोकी जेतिरी ऑडियंस हुजे ऐं उनखे लाइव ॿुधाए त ओतिरो मज़ो ईंदो आहे। ऐं लाइव जो पंहिंजो हिकिड़ो टेस्ट आहे, ऐं रिकॉर्डेड त रिकॉर्डेड आहे। ऐं इहा की रिकॉर्डेड असां टीवी जे लाइ कंदा आहियूं, जेके टीवी जा वॾा वॾा इवेंट्स बि हूंदा आहिनि, इलाही वॾा वॾा सिंगर रिकॉर्डेड प्रोग्राम बि कंदा आहिनि, लेकिन जेको लाइव जो पैशन ऐं मज़ो आहे उहो रिकॉर्डेड। ऐं माशाल्लाह तव्हां त कराची जे वॾे हिकिड़े होटल में परफॉर्म कंदा आहियो माशाल्लाह सां, ऐं उते काफ़ी अरसे खां वठी आयो तव्हां। बिल्कुलु। मुंहिंजे ख़्याल में केतिरा साल थी विया हूंदा? उते त 7-8 साल थी विया आहिनि। हुनखां पहिरीं जेके आहिनि हू 22-23 साल हीअं म्यूज़िक में थी विया आहिनि। 20 लश्करी काफ़ी होटल्स टोटली कराची जा जेतिरा रामादा प्लाज़ा वग़ैरह सभु उते 2-2 साल 3-3 साल 1-1 साल। त उते जेका ऑडियंस खे तव्हां कैप्चर कंदा आहियो, त उहो उते त हर क़िस्म जो ऑडियंस थो अचे, सीनियर सिटीज़न बि अचे थो, मिडिल अचे थो, मतिलबु यंग जनरेशन बि अचे थी। मां अलाए शुक्र आहे, मां इंग्लिश बि ॻाईंदो आहियां, ऐं मां उर्दू इंडियन त ऐं पाकिस्तानी जेको सभु कुझु आहे, ऐं मां चाइनीज़ बि ॻाईंदो आहियां। अरे वाह। इहा की असांखे होटल में सभु कुझु रखिणो पवंदो आहे, जहिड़ो क्लाइंट हुजे उहो ई अव्हांजी ॻाल्हि की ब्रांड बसि वॉश करिणो आहे, हुनखे बिल्कुलु पंहिंजो करिणो आहे, ऐं कमिट सुठा करिणा आहिनि, ऐं इलाही फ़ाइदो थींदो आहे हुनखां। सही। त पोइ मां चाहींदसि तव्हां बि असांखे जेको आहे न हीअं थोरो कुझु ॿुधायो। बिल्कुलु हिकिड़ो मां सॉन्ग अव्हांखे बिल्कुलु ॿुधाईंदुसि। ऐं पर मां चाहींदसि त तव्हां हुनखे थोरो मैशअप कयो, चाइनीज़ बि ऐड कयो, इंग्लिश बि ऐड कयो। असल में चाइनीज़ जेको आहे हू हिकिड़ो ॿियो डिपार्टमेंट आहे, हुनजो जेको आहे थोरी कोशिशि अॼु तव्हांजे इंग्लिश हुनखां गॾु में थोरो करे सघां थो, कोई प्रॉब्लम न आहे, उनखे माइनर में करे वरी मां करे सघंदुसि। ज़रूरु, बिल्कुलु तव्हांखां ॿुधणु चाहींदासीं असां। बिल्कुलु, हिनर छो जरी चयो। हीअं उन खां पोइ वरी तव्हां खां फरमाइश पूरी कंदासीं। असल में सॉन्ग त इंडियन आहे, ऐं थोरो हीअं की इंग्लिश में थोरो हीअं गुनगुनाए सघां थो। Almost heaven, West Virginia, Blue Ridge Mountain, shine on the river. Life is older than the trees, younger than the mountain, blowing like a breeze. Country road, take me home to the place I belong. West Virginia, mountain mama, take me home. हाणे उर्दू हिन जे अंदरि अची वेंदो हिकिड़ो, तू मेरी ज़िंदगी है। ॾाढो ख़ूबसूरत सॉन्ग आहे हीअ मेहंदी हसन साहब जो। तू मेरी हर खुशी है। बीट थोड़ी सेलेक्ट करे सरां हिकिड़ो मिनट। तू मेरी जिंदगी है, तू मेरी हर खुशी है, तू ही
ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी है, तू मेरी जिंदगी है। पहली मोहब्बत का एहसास है तू, पहली मोहब्बत का एहसास है तू, बुझ के न बुझ ना पाई वो प्यास है तू, तू ही मेरी पहली ख्वाहिश, तू ही आखिरी है, तू मेरी जिंदगी है। थैंक यू वेरी मच। वाह जी वाह, ज़बरदस्त, माशाल्लाह, बहुत खूब। वरी उर्दू थी ॻाल्हायां, एॾी आदत पइजी वई आहे न मूंखे शोएब भाई खे ईअं एप्रिशिएट करण जी, त मां शोएब भाई कोई बि गानो ॿुधाईंदो आहे त मां उन्हनि खे जॾहिं बि एप्रिशिएट कंदी आहियां। ज़ाहिर आहे उन्हनि खे सिंधी त ॻाल्हाइण नथी अचे, पर सम्झनि सॼी था, मां उन्हनि खे उर्दू में ई एप्रिशिएट कंदी आहियां। पंहिंजूं सभु ज़बानूं आहिनि, को मसइलो बेशक बिल्कुलु पंहिंजियूं आहिनि, पर माशाल्लाह वेरी नाइस। ऐं इंशाअल्लाह ज़िंदगी रही त अञा बि तव्हां खां जेको आहे मुलाक़ातूं थींदियूं रहंदियूं, तव्हांखे दावतूं ॾींदा रहंदासीं। अच्छा, जीअं पाण ॻाल्हि पिया कयूं लाइव जी ऐं इन्हनि शयुनि जी, त मूंखे इहो बि ॿुधायो त हीअ जेके सॉन्ग्स वग़ैरह जेके तव्हां परफॉर्म कंदा आहियो, त इहा शाइरी तव्हां पाण कंदा आहियो या तव्हांजा शाइर हूंदा आहिनि जेके तव्हांखे लिखी ॾींदा आहिनि? शाइर त पूरी सिंध में असांजा आहिनि, उहे शाइरी इलाही सारा गीत ॻायल आर्टिस्टनि जा आहिनि, फ़नकारनि जा, कुझु उहे ॻाईंदा आहियूं, कुझु मां पाण धुना बि कंपोज़ कयूं आहिनि। उहो एल्बम कयो आहे, ई बसि हाणे कुझु ॾींहंनि में इहो ऑन एयर थींदो कंहिं चैनल ते या वरी यूट्यूब जेके आहे हलनि था पिया उन्हनि ते। पंहिंजियूं कंपोज़िशनां कयूं, 10 धुना कंपोज़ कयूं। ऐं म्यूज़िक अरेंजर असांजो तमामु हिकिड़ो सिंध जो सुठो नालो आसिफ़ मल्ला, उन अरेंज कयो आहे म्यूज़िक। 10 धुनूं मां 2 घंटनि में कंपोज़ कयूं। शाइरियूं बि उन महिल मां वरितियूं ऐं उन्हनि शाइरनि खे चयूं बाबा हीअ शाइरी, सिंध जा सुठा शाइर अदीब तमामु नाले वारा, सरमद चांडियो साहिबु, अज़ीज़ कासमाणी ऐं इलाही सारा असांजा आहिनि, तसवर अबड़ो, वसीम सुमरो, सुठा सुठा नाले वारा शाइर आहिनि। उन्हनि को शाइरी वठी पोइ उन को दोस्त मूंसां गॾु वेठो, हसन प्यार शाइर आहे असांजो, मुंहिंजो सिलेक्शन शाइर आहे उन एल्बम जो। मां चयो आहे हिन गीत खे कहिड़े राग में कयूं, जेको ईंदो आहे उन हिसाब सां उन टेम्पो में 2 घंटनि में रिकॉर्ड कयूं मूं वॉइस ते, उहे धुनूं मोकिलियूं ऐं पंहिंजे सिर्फ़ु मज़े जे लाइ ॿुधण लाइ, पब्लिक जे ॿुधण जो इहो यानी की एल्बम हूंदो, जेके शौक़ु रखण वारा हूंदा उहे ॿुधंदा, बाक़ी अहिड़ो पंहिंजी हिकिड़ी ख़्वाहिश हुई त हिकिड़ो एल्बम अहिड़ो हुजे जेको डॉक्यूमेंट्री हुजे। तव्हांजो फर्स्ट एल्बम तो अचे छा? एल्बम मुंहिंजा 17 एल्बम उहे थियल आहिनि ऑडियो, ऐं इलाही सारा उहे ॿिया बि आइटम थिया आहिनि, पर हीअ जेको एल्बम आहे इहो मुनफ़रिद आहे ऐं हीअ पंहिंजी कंपोज़िशन ते आहे, फ्रेश आहे। माशाल्लाह माशाल्लाह, हलो ऑल द बेस्ट, इंशाल्लाह ॿुधंदासीं उहे बि, त कॉल बि वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो हेलो, अस्सलाम वालेकुम। हेलो जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी भेण, केरु पियो ॻाल्हाए? जी जी भेण, छा चवणु चाहींदव? तव्हांजो प्रोग्राम माशाल्लाह सुठो आहे इलाही। थैंक यू। तव्हां इलाही प्यारा आहियो, तव्हांजी कॉल ई नथी लॻे, इलाही थैंक यू सो मच। अदी हा, नंबर बिज़ी मिलंदो आहे, हिन जे करे हर कोई कॉल कंदो आहे, हिन जे करे तव्हांजी कॉल मिली वई, तव्हांखे वेलकम था चऊं। थैंक यू थैंक यू। ॿियो कुझु चवणु चाहींदव? मैं तव्हां इलाही प्यारा आहियो, ऐं तव्हांजी शो ॾिसंदी आहियां, वॾी महिरबानी मिलंदी आहे ऐं ॾिसंदी आहियां। थैंक यू भेण, थैंक यू सो मच। तव्हांजी मोहबत आहे, तव्हां सभिनीनि जो प्यार आहे, थैंक यू सो मच। काई फरमाइश आहे तव्हांजी? मुझे ख्याल से तव्हांजी कॉल ड्रॉप थी वई। थैंक यू सो मच अदी। ऐं तव्हां भाउ भेण जेके बि कॉल कंदा आहियो, एप्रिशिएट कंदा आहियो, इलाही सुठो लॻंदो आहे। तव्हां आहियो त असां आहियूं, तव्हांजे करे असां सभई आहियूं, तव्हांजे करे KTN आहे, छो त तव्हां KTN खे ऑन कंदा आहियो। त बिल्कुलु मां चाहींदसि त तव्हां जेको आहे भाउ जेका असांखे फरमाइश कई, अॼु त उन्हनि जी फरमाइश पूरी थियणु खपे।
अच्छा ठीक आहे बिल्कुलु बिल्कुलु ठीकु आहे भाउ पर अॼु मां तव्हांजी फरमाइश ज़रूरु पूरी कराईंदसि जो वीचारो हमेशह मूंखे चवंदो आहे ऐं मूंखे ॾुख बि ॾाढो थींदो आहे असल में छा थींदो आहे जो असांजा जेके सिंगर्स ईंदा आहिनि हू पंहिंजी तयारी सां ईंदा आहिनि ऐं हर कोई पंहिंजी मतिलबु हिकिड़ी अलॻि धुन उन वक़्तु प्ले कंदो आहे अलॻि तयारी कंदो आहे त जेके फरमाइशूं हूंदियूं आहिनि कोशिशि कंदा आहियूं त पूरियूं थियनि पर कुझु रहिजी बि वेंदियूं आहिनि पर हिन भाउ जी हमेशह रहिजी वेंदी आहे फरमाइश बाय चांस हिकिड़ो मां प्रोग्राम कयुमि त होॾे तक़रीबन 4 कालूं आयूं चारई कालूं जेके फरमाइश कयूं मां कोशिशि कई उनजी पूरी कई पोइ छा जो हाणे ॾिसो था साईं वेठो आहे थियो उन सां थोरो हिकिड़ो सेटअप करिणो थो पए 5 मिंटनि लाइ अगरि जे असां रिदम जो पूरो सेटअप हुजे हा पोइ त हींअर सां शुरू करणी न बिल्कुलु जेको आहे ब्रेक में कयूंसि था इंशाल्लाह जी व्यूअर्स त वक़्तु रखण शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो सो काॾे न वञो जल्दी वापसि था अचो वेलकम बैक व्यूअर्स बे तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं ऐं जीअं एज़ पर प्रॉमिस मां अमानला सां प्रॉमिस कयो हुयो त सैटरडे ते अमानला जी बर्थडे हुई असांजो सीनियर कैमरामैन आहे त सैटरडे ते असांजो ऑफ हूंदो आहे त इन जे करे मां अमानला सां फ्राइडे ते प्रॉमिस कयो त इनशाला अमानला तव्हांजी जेको बर्थडे आहे असां मंडे ते सेलिब्रेट कंदासीं त बिल्कुलु केक तव्हांजे साम्हूं हिते हाज़िर आहे त मां अमानला खे रिक्वेस्ट कंदसि त प्लीज़ अमानला तव्हां अचो ऐं असां सां गॾु केक कटियो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, dear Amanullah. की आयो ठीक आयो? अल्हम्दुलिल्लाह दुआ शुक्र आहे तव्हां ॿुधायो ठीक बिल्कुल ठीक ठाक ऐं many happy returns of the day ॾिसो मां पंहिंजो प्रॉमिस पूरो कयो पूरी टीम जी तरफ़ां रंगन भरी शाम जी तरफ़ां पूरी KTN जी तरफ़ां तव्हांखे इलाही इलाही मुबारकूं हुजनि ॼमण जूं घणनि सालनि जा थी वियो इहो न पुछो हलो अचो बिस्मिल्लाह केक डायरेक्टर सां अचनि न डायरेक्टर सां बि अचो न एनडी शर्मा खे बि मां चवंदसि त बिल्कुलु अचनि असांजा डायरेक्टर जेके आहिनि त उन्हनि खे बि मां रिक्वेस्ट कंदसि त एनडी शर्मा साहब तव्हां बि अचो birthday to Amanullah, happy birthday to you. मां तो गलो बिल्कुल खराब लगो पिया खाओ खाओ गलो खराब है बिल्कुल बिल्कुल भी ना मां समझो खाई छड़ियो सालगिरह का दिन आया है थैंक यू मानला थैंक यू सो मच मां चाहींदसि त केक खणी करे तव्हां किचन में वञो पोइ वरी हिनखे सर्व कयूं था थैंक यू वॾी महिरबानी तव्हांजी न कोई मसलो कोन्हे वी आर पार्ट ऑफ टीम ऐं जेके बि मतिलबु असांजा टीम मेंबर्स आहिनि जंहिंजी बि बर्थडेज़ थींदियूं आहिनि त बिल्कुलु असां इनशाला कोशिशि कंदासीं त असांजी जेका बि टीम आहे असां उन्हनि जी बर्थडे सेलिब्रेट कयूं छो त इहे नंढियूं नंढियूं ख़ुशियूं हूंदियूं आहिनि असां हिक ॿिए खे ॿियो कुझु त नथा ॾेई सघूं पर हिक ॿिए खे प्यार इज़त एतिराम ऐं हीअ जेके नंढियूं नंढियूं ख़ुशियूं आहियूं इहे ई असां सेलिब्रेट कयूं त किथां किथे असां पहुची सघूं था पर जहिड़े तरीक़े जो अॼुकल्ह ट्रेंड थी वियो आहे हिक ॿिए खे जेको आहे बर्दाश्त न करणु सो मां चाहींदसि त तव्हां थोरो पंहिंजे टीम मेंबर्स सां तव्हां जिथे बि कमु कयो था तव्हांजो चाहे उहो फ्रेंड सर्कल हुजे चाहे तव्हांजा कोलीग्स हुजनि चाहे तव्हांजा जूनियर्स हुजनि तव्हां उन्हनि खे एप्रिशिएट ज़रूरु कंदा कयो त माशाल्लाह मां हमेशह अमानला खे चवंदी आहियां त तव्हां KTN जे ॾाज में असांखे मिलियल आहियो शुरू खां वठी आहियो माशाल्लाह सां अल्लाह साईं तव्हांखे हमेशह ख़ुशि रखे आबाद रखे ऐं ईअं ई खिलंदा मुस्कुराईंदा रहो असांजी पूरी टीम जी तरफ़ां वंस अगेन मेनी हैप्पी रिटर्न्स ऑफ द डे अमानला त बिल्कुलु अदा तव्हां बि अमानला खे सुञाणो काफ़ी टाइम खां वठी हा जी ज़िक्र थियो आयो त मां यार ॾिठल त लॻे थो चवंदा मूंखे सभु चवंदा आहिनि मां चवंदा पोइ हाणे ॿुधायां थो मुंहिंजो पहिरियों मुंहिंजो सॉन्ग थियो शबीर संजराणी कैमरामैन हो जे सीनियर मां चुनिजो तूं जूनियर अचे बिल्कुलु सही आहे मां हेड रिकॉर्डिंग कई बिल्कुलु मां सुञातो मां हाणे हलो ज़बरदस्त माशाल्लाह
अच्छा ॿियो इहो ॿुधायो त हींअर तव्हांजो जेको एल्बम अची रहियो आहे त केतिरो टाइम थी वियो आहे न त तव्हां कमु करे रहिया आहियो? एल्बम में 2-2.5 महीना 3 महीना थिया हूंदा। कंप्लीट थी आहे? कंप्लीट थी वियो आहे, शो बि थी वियो आहे। हाणे उन सिचुएशन में आहियूं त हिन जे लाइ प्रोमोट खे कहिड़े हिसाब सां करायूं। अच्छा कंहिं चैनल्स खे ॾियूं, उन चैनल पंहिंजे हिसाब सां एडिटिंग कंदा, या वरी जेके आहिनि चैनल वग़ैरह जेके निजी आहिनि पंहिंजो यूट्यूब न मतिलबु तव्हां छा था चाहियो त हुन ते वीडियोस ठहनि? ठही वयूं आहिनि वीडियो, ऑडियंस बि आहे अच्छा ऐं लॉन्चिंग शो बि थी विया आहिनि। अच्छा अच्छा सॼो कुझु मिक्सिंग बि थी वई आहे, सॼो कुझु थी वियो, प्रोजेक्ट तयारु आहे, सॉन्ग तयारु आहिनि। पर हाणे ऑन ईयर जो जेको सिस्टम आहे त मुंहिंजो हुयो त हिकु अधु चैनल सां ॻाल्हाए उन्हनि खे हिकु अधु आइटम ॾिजे, कंहिं पंहिंजो मुख़्तलिफ़ यूट्यूब ते जेके अॼुकल्ह आहिनि चैनल उन्हनि ते ॾिजे, ऐं उन खां अलावा डॉक्यूमेंट्री हिकिड़ो कल्चर जो चैनल आहे उन ते ॾिजे, यादगिरी लाइ सभिनी खे तोहफ़ो ॾियूं। न न बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे। अच्छा तव्हां हमेशह जेको आहे क्लासिकल ई गाना ॻाया आहिनि? क्लासिकल आहे, उन फील्ड सां थोरो टच में आहियूं। नीम क्लासिकल जेको आहे असांजो ज़्यादा आहे, क्लासिकल ॻाइणु तमामु ॾुखियो आहे। हीउ जेको असांजो जेको रंग आहे इहो नीम क्लासिकल में अचे थो पियो, ऐं ज़्यादातर कोशिशि मां कंदो आहियां गज़ल टाइप ते, या इहे गीत कंपोज़िशन ऐं थधो हिसाब हिकिड़ो अहिड़ो माहौल हुजे। पर जे वञूं था जॾहिं शादियुनि में या ख़ुशियुनि में त पोइ उते वरी सिस्टम ज़ाहिर आहे उन टाइम ते मतिलबु ऑडियंस वरी ॿी हूंदी आहे, उन्हनि जो मूड उन टाइम ॿियो हूंदो आहे, त घणो करे जेको आहे ऑडियंस इहो ई चाहींदी आहे त असां एंटरटेनमेंट असांखे खपे, मज़ो खपे, त उन वक़्तु थोरा सा तेज़ गाना बि हूंदा, स्लो गाना अवॉइड कंदा आहिनि। अॼुकल्ह जीअं सूफ़ीनिज़म खां माण्हू परे थी वियो आहे, त तव्हां सूफ़ी सॉन्ग्स न ॻाया आहिनि कॾहिं? खोड़ सारा महफ़िलनि में कंदा आहियूं, ऐं पंहिंजो सुठी जेकी हाणे शाइरी मूं ॻाई आहे उहो बि हिकिड़ा तमामु बाज़ोक ॿुधण वारा जेके आहिनि, जेको गैप पइजी वियो आहे ॻाइण में, उहा धुनूं असां कयूं, साफ़ शाइरी जेको तव्हां घर में ॿुधी सघो था। सही, तव्हां सफ़र में वञो था तव्हांखे सुठी शाइरी ॿुधण वटां ईंदी, उनमें का बि अहिड़ी शइ न हूंदी। कोशिशि इहा कई आहे, बाक़ी सूफ़ियाणो रंग बि आहे, उहो बि ॻाईंदा आहियूं प्रोग्रामनि महफ़िल में। माशाल्लाह माशाल्लाह। त हींअर तव्हां छा था ॿुधायो असांखे? हींअर फरमाइश कई जेको तव्हां ॿुधायो पिया थी ज़रूरु तव्हांखे ॿुधाइणी आहे। बिल्कुलु ॿुधाइणी आहे, जी बिल्कुलु भाउ, अॼु तव्हांजी फरमाइश पूरी थी रही आहे। अहमद नवाज़ लाशारी भाउ, तव्हां अॼु ख़ुशि थी वञो त तव्हांजी फरमाइश अॼु असां पूरी कई आहे, त बिल्कुलु तव्हां गानो एंजॉय कयो। असी इंतजार में लोक ईदूं कन, हमो खे मारियो अवां जे नाज़र हुजूरण पर हुजन अचा होॾां में तो दिलबर जो आवना है, सर झुकावना है, एक दिल जो आप आख्या वादा निभावना।
झुकावना है दिल पर जो आवना है। ए हाल दिल दा देसू महबूब नू मनेसू। ए हाल दिल दा देसू महबूब नू मनेसू। अखियां दे विच बलेसू अखियां दे विच बलेसू। आंगन सजाना है दिल पर जो आवना है। सर को झुकावना है दिल पर जो आवना है। दुख सुख असां वंडेसू नैना नजर मिलेसू। दुख सुख असां वंडेसू नैना नजर मिलेसू। कुर्बान जान थी वे कुर्बान जान थी वे। मिठड़ा मनावना है दिल पर जो आवना है। सर को झुकावना है दिल पर जो आवना है। हो सावल हुजूर आवे सानो गले लगावे। सावल हुजूर आवे सानो गले लगावे। आवे तवल न जावे आवे तवल न जावे। उमरा टिकाना है दिल पर जो आवना है। सर को झुकावना है एक दिल जो आप आख्या। एक दिल जो आप आख्या वादा निभाना है दिल पर जो आवना है। सर को झुकावना है दिल पर जो आवना है। वाह जी वाह माशाल्लाह ज़बरदस्त जी। भाउ मूंखे उमेद आहे त तव्हां अॼु इलाही ख़ुशि थिया हूंदा तव्हांजी फरमाइश पूरी थी। अच्छा इहो गानो माशाल्लाह कंहिंजो ॻायल आहे? ही शायरी साईं मां सम्झां थो खोड़नि फ़नकारनि ॻायो आहे। हा इलाही सारे फ़नकारनि ॻायो आहे। साईं हुज़ूर साईं तमामु मक़बूल शाइरी आहे इहा। खोड़ सारे फ़नकारनि ॻायो आहे मूंसां। अच्छा माशाल्लाह ज़बरदस्त। न तव्हां ॾाढो सुठो ॻायो। अच्छा तव्हां रोमांटिक गाना ॻाया आहिनि या सैड सॉन्ग्स तव्हां घणा ॻाया आहिनि? तक़रीबन मुंहिंजे हिसाब सां सैड सॉन्ग जेके हूंदा आहिनि ऐं जेको वणंदड़ हुजे शाइरी हुजे हुनजा बैकअप हुजे इन टाइप ते मूं कोशिशि कंदो आहियां त हुजे जंहिंमें रिज़ल्ट हुजे।
अच्छा सैड सॉन्ग्स गाईंदा आहियो हाँ जी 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 बिल्कुलु छो गाईंदा आहियो हा रिज़ल्ट हुजे न ऐं ॾिसो न तव्हां ॾिसो हिन दौर में हिन वक़्त में हिन हालात में हर माण्हू सतायल आहे सही पोइ महबूब हुजे दौलत हुजे दुनिया हुजे औलाद हुजे घर हुजे सिस्टम हुजे यानी कि तकलीफ़ आहे हर माण्हू खे पोइ उन्हनि जे लाइ इहे थधी मौसीक़ी ॾुख जो सिस्टम आहे हले थो त उनखे लॻे टच थिए थो यानी तव्हां आशिक़नि जे दिलि जी ॻाल्हि करे वियो पर मां चवंदी आहियां महबूब बि अहिड़ो हुजे जेको सची मोहबत ॾिए इज़त ॾिए तव्हांखे इहे अॼुकल्ह जा टाइम पास वारा जेके महबूब हूंदा आहिनि न इहे कंहिं कम जा कोन हूंदा आहिनि सो बिल्कुलु कॉल बि वठंदासीं हिते हलो अस्सलाम वालेकुम तव्हांजी कॉल ड्रॉप थी वई भाउ भेण जेको बि हो तव्हां असांखे ॿीहर कॉल ई कयो अच्छा त यानी तव्हांखे बि सैड सॉन्ग्स वणंदा आहिनि मां त ॾाढो चिड़ंदी आहियां सैड सॉन्ग्स खां मां चवंदी आहियां न हुजनि ख़ुशी ख़ुशी वारा गाना हुजनि मज़ाक वारा गाना हुजनि तेज़ वारा गाना हुजनि दुख त ॾिसो हिकिड़ो हिसो आहे पार्ट ऑफ लाइफ आहे मतिलबु असां कोशिशि त इहा ई कंदा आहियूं न त ॾुखनि खे असां पंहिंजी ज़िंदगीनि मां कढूं हूअं ई कोरोना जे करे बेरोज़गारी एतिरियूं शयूं थी वियूं आहिनि माण्हू डिप्रेशन में हलिया विया आहिनि वरी अहिड़ा गाना ॿुधी करे वेतर माण्हू डिप्रेशन में हलिया वेंदा आहिनि इहो त ॾिसो न तव्हांखे ॾुख आहे अंदरि में उहो अंदरि में रहंदो उहो रहंदो मां कंहिंखे फील न करायो ॾिसो न रहंदो हाणे उनखे कीअं निकिरे आख़िर या तव्हां रोईंदा हा अकेलो रुनो ॻोड़ा निकिता जान छुटी न ॿुधाइजे इहा बि अहिड़ी शइ आहे इहो माना जेको दुखियल शइ हूंदी आहे उन खे इन खे पेट्रोल जी ॾिबो आहे न जेको सतायल बि हुजे या ख़ुशि बि हुजे म्यूज़िक हुनखे राहत ॾींदो ऐं सुकून ॾींदो तीली वारो कमु न ॾींदो मक़सदु आहे त जंहिंजा फट हूंदा आहिनि उन खे तकलीफ़ आयल हूंदसि त उन खे अगरि जुदाई जो बोलियो त बसि पोइ मरहम त आहे ज़ख़्म माना फुटे हथो पहिरियों मरहम साड़ंदो आहे पोइ सुकून सां पोइ निकिरी वेंदो न साईं निंड ईंदी न सुकून सां राति जो ते कॉल बि वठंदासीं हलो अस्सलाम वालेकुम जी जी भाउ कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा ठीकु आहियो बस बात दुआ कयो तबियत ठीक थी वञे आहे थोड़ी ख़राब आहे तबियत जी जी भाउ छा चवणु चाहींदव हेलो कॉल ड्रॉप थी वई नेटवर्क में अलाए छा मसलो आहे कोई त भाउ तव्हां असांखे ॿीहर कॉल कयो अच्छा तव्हां जेके शोज़ वग़ैरह कंदा आहियो त कराची खां ॿाहिरि बि किथे कया अथव पाकिस्तान खां ॿाहिरि पाकिस्तान खां ॿाहिरि त न वञी सघिया आहियूं ऑफर्स त इलाही आयूं आहिनि मजबूरनि सबबि जॉब जे करे रिसेंटली कुझु दोस्त हुया दुबई मां बि चवनि पिया इंडिया मां बि चवनि पिया ऐं हिकिड़ो आयरलैंड मुल्क आहे जी जी उतां जो दोस्त बि आहे उहो अच हिते इलाही सारा आहिनि सिंधी बिल्कुलु वञणु खपे तव्हांखे उते उन्हनि जूं ॿ टे ॾींहं महफ़िलूं कराईंदासीं पोइ इन जे लाइ टाइम कढणो थो पवे वञी सघूं था ॾिसो न तव्हां इन जे लाइ म्यूज़िक जो ख़ासि अरेंज 4-5 माण्हू आहिनि उन्हनि जी कन्वेंस आहे एयर टिकट आहे वीज़ो आहे सिस्टम आहे ख़र्च आहे पोइ सोचूं था त अहिड़ो हुजे जीअं 1 मैन शो मुंहिंजे ख़्याल सां जेके ऑर्गेनाइज़र्स हूंदा आहिनि न भाउ पर जीअं अगरि कोई इनवाइट करे थो त ज़ाहिर ॻाल्हि आहे पंहिंजी रिस्पॉन्सिबिलिटी ते घुराईंदो न ऑर्गेनाइज़र्स हूंदा आहिनि बिल्कुलु लेकिन टेक्नोलॉजी एतिरी फास्ट थी गया जिते 5 जो ख़र्चो उहो हिकिड़े माण्हू खां ई थी कमु सॼो थी वञे थो लीड गिटार बेस गिटार ड्रम तबलो सभु इन जे अंदरि असां क्रिएट करे सघूं था सिंगर खे बि टेंशन न ऑर्गेनाइज़र खे बि टेंशन न इलाही सारा तव्हांखे मां ॻाल्हि पंहिंजी ॿुधायां मूं तक़रीबन मां सम्झो 50-60 प्रोग्राम मां कया हूंदा अञा वधीक कया हूंदा 100 ताईं कया हूंदा माशाअल्लाह हाणे उहे 100 कहिड़ा कया आहिनि मूं स्पीकर आहे वॾो ट्रैक्स मुंहिंजा आहिनि सिंधी इंडियन सभु कुझु आहिनि हारमोनियम रखी करे उहो ट्रैक्स हलाए करे उन ते ट्रैक्स ते लाइव माना यानी कि ऑडियंस खे ॿुधाईंदो आहे स्पीकर वॾे में 15-20 माण्हू कमरे जी गैदरिंग तक़रीबन मुंहिंजा प्रोग्राम हाणे ईअं बि थियनि था लाइव ट्रैक ते लाइव परफॉर्मेंस यानी ओरिजिनल शइ लॻंदी तव्हांखे ऐं न कंहिंजो सिस्टम न एॾी ख़र्चो न तकलीफ़ न ऑडियंस 10-15 माण्हू वेठा हूंदा हॉल टाइप ते
ॾाढो इंजॉय कंदा ॾाढो तक़रीबन मुंहिंजा प्रोग्राम ईअं बि मां कयां थो। माशाल्लाह, ये तो मतलब नई नई टेक्नोलॉजीज डेली अची रहियूं आहिनि त वाकई दुनिया किथां खां किथे पहुची वई आहे, ख़बर ई कोन थी पए। डिफिकल्ट जेतिरो टेम्पो जो पको हूंदो तेरे तो सेकंड माइनर थियो, क्या बात सॼो है। गेम ख़राब। इहो सीन आहे सॼो वॾी ॻाल्हि करे साईं। अच्छा, यानी कि तव्हांखे सेकंड बि वॾी ॻाल्हि आहे, सेकंड जा बि पर सेकंड, यानी कि तव्हां थोरो बिट खां विया हुए तव्हां लोडो अचे शायरी सॼी अनबैलेंस थी लाइव वई। हिन में छा थींदो आहे, हिन में को प्रॉब्लम न आहे, 10 दफ़ा असां रिपीट करे अची सघूं था, लेकिन हुन में रिपीट हिकिड़ो सेकंड जो न आहे। जाइ वई वरी संभालण वरी उन जाइ तो खण, इहो माना हिकिड़ो वॾो टेक्निकल कमु आहे, तमामु कमु आहे। पोइ इहो निभायूं था, शुक्र अल्हम्दुलिल्लाह, उस्तादनि जूं दुआऊं आहिनि। माशाल्लाह, ते कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, नूर अली चांग गला में सब क्या कर रहा हूं। जी जी, कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? असां ॾाढा ख़ुशि आहियूं, फर्स्ट क्लास। अल्हम्दुलिल्लाह। बेहतरीन मेहमान आए इरफान अली। जी जी जी। ये अॼुकल्ह मीडिया ते तमामु घणो छायल आहे, तमामु खिलड़ो माण्हू, तमामु दिलबर माण्हू, माशाल्लाह माशाल्लाह। जी जी ॾाढो प्यारो माण्हू असांजो। जी, ॻाल्हाईंदव तव्हां? हा, अस्सलाम वालेकुम साईं। वालेकुम सलाम, छा हाल आहे बाबा साईं? ख़ुशि आहियो? अगर इरफान अली, मैं जेको भी चैनल खुलंदा तूं ही हूंदे माशाल्लाह, अल्लाह करे सदाई ख़ुशि होई। महिरबानी थोरे कुर्ब। वरी ज़िंदगी अल्लाह ने तुसां गुरो ॾाढो बेहतरीन तुम्हारा कलाम है, ॾाढो फ़िराइती जी बेहतरीन कलाम है तुम्हारा। जी साईं। हिकिड़ा मेरा शेर भी तुसां अल्लाह ने लिखिया है। जी साईं। अछनि जूं पचारूं कोई न सम्झे, दुखियनि जूं पचारूं कोई न सम्झे, अलाए कहिड़ियूं लातूं लहो पिया, पखियुनि जूं पचारूं कोई न सम्झे, नलके ते वेही सूर सलीम थियूं, दुखियनि जूं पचारूं कोई न सम्झे, के ख़ुशियुनि सां टमटार, के दुखियूं ॾाढियूं, दिलनि जूं पचारूं केरु सम्झे, अछनि जूं पचारूं कोई न सम्झे, दुखियनि जूं पचारूं कोई न सम्झे। वाह वाह वाह, ज़बरदस्त। अरे मुंहिंजा भाइटिया हिकिड़ो तव्हांजो प्रोग्राम ॾिसी रहिया न। जी जी जान छटरी में। जी जी। ऐं जेल ॾिसी रहियो आहे असांजो, ऐं बको चांद ॾिसी रहियो आहे तव्हांजो प्रोग्राम, ऐं रशीद चांद ॾिसी रहियो आहे तव्हांजो प्रोग्राम, शबीर चांद ॾिसी रहियो आहे तव्हांजो प्रोग्राम, मुंहिंजे घर वारा सभु तव्हांजो प्रोग्राम ॾिसी रहिया आहिनि। माशाल्लाह, वॾी महिरबानी भाउ, वॾी महिरबानी, थैंक यू। अॼु सॼी सिंध सोरा साईं असांजो जेको आहे हाणे उन अंग्रेज़ी में गानो ॻायो, असांजी सिंध में केॾो टैलेंट आहे। हा हा हा, सलाम पेश कयूं था साईं खे, सलाम पेश कयूं। थैंक यू भाउ, थैंक यू। पंहिंजो ख़्यालु रखिजो, अल्लाह हाफ़िज़। बिल्कुलु शोबी भाई न आहिनि त असां तव्हांखे शोबी भाई जी कमी महसूसु थियण न ॾिनी आहे। शोबी भाई जी पंहिंजी जाइ आहे, ख़ालिद भाई जी पंहिंजी जाइ आहे, पर ॻाल्हि इहा हूंदी आहे त हर आर्टिस्ट खे एप्रिशिएट ज़रूरु कंदा कयो। माशाल्लाह सां ही बि ॾाढा सुठा आहिनि पंहिंजी जाइ ते, ही बि ॾाढा सुठा आहिनि पंहिंजी जाइ ते, त मां त इंजॉय करे रही आहियां ॾाढी, ऐं मूंखे उमेदु आहे त तव्हां बि इंजॉय कंदा हूंदा। त जीअं ॿाहिरि शोज़ वग़ैरह जी ॻाल्हि थिए पई अॼुकल्ह, त माशाल्लाह असांजा जेके अंग्रेज़ बि आहिनि असांजे कल्चर सां काफ़ी उन्हनि खे जेको इंट्रैक्शन थी आहे, काफ़ी अट्रैक्ट थींदा आहिनि असांजे कल्चर खां अंग्रेज़ बि, ऐं उन्हनि खे सिंधी सम्झ में अचे न अचे, पर सिंधी गाननि ते डांस बि झूमर बि ज़रूरु विझंदा आहिनि। म्यूज़िक ते रक़्स करनि था न, ॾिसो न उहो लैंग्वेज खे नथा सम्झनि, हिकिड़ो टेम्पो अहिड़ो स्टार्ट थिए थो पियो, असांजी धमालूं आहिनि, स्टार्ट उहो रक़्स करनि था। बिल्कुलु बिल्कुलु, हिन ॻाल्हि ते बि ॻाल्हायूं था। पाकिस्तान जो कल्चर अहिड़ी न आहे की सिंध या जेको हर कल्चर में एतिरो मज़ेदार आहे कि माशाल्लाह सिंध त अहिड़ी आहे कि जिते बि लॻाए तरह अंग्रेज़ बि नचणु शुरू करे रखंदा, त असांजी तबलीग जी चाल, असांजी बीट या म्यूज़िक अहिड़ो आहे कल्चर कि हुनजो को रद्दो बदल न आहे। माशाल्लाह, बिल्कुलु हक़ीक़त ॻाल्हि आहे। वक़्तु आहे ब्रेक जो, व्यूअर्स जल्दी वापसि था अचो। वेलकम बैक व्यूअर्स, बि तव्हां साम्हूं हाज़िर आहियूं, ऐं माशाल्लाह सां मां चांहि पीती आहे, त उन खां पोइ थोरो मां बेटर फील कयां थी। जेका मूंखे इरिटेशन हुई जंहिं वक़्तु मां आई हुयमि, त उहा हाणे थोरी घटि थी आहे। शायदि चांहि जो कमाल आयो, एंडी शर्मा जी चांहि जो कमाल आहे, पठाण जी चांहि जो कमाल आहे, एंडी शर्मा जी चांहि जो कमाल आयो। तव्हां त पीती न चांहि, न पीअंदा आहियो? गरम पाणी पियूं था। अच्छा, इहो गरम पाणी वारो कॉन्सेप्ट छा हूंदो आहे? गरम पाणी इहो आहे जो तमामु फ़ाइदेमंद आहे। अच्छा, रोज़मर्रा जे हिसाब सां पीजे त सिहत लाइ तमामु बहितर 90%, यानी कि तव्हांखे जेको अंदरि जैसे जूं ख़ासि तौर ते खंघि ज़ुकाम बलगम इलाही फ़ाइदा आहिनि। पर ख़ैर मां इहो डॉक्यूमेंट्री बि हिकिड़ी पढ़ी हुई कुझु ॾींहं पहिरियां, त जेको असां थधो चिल्ड वाटर पीअंदा आहियूं उहो ॾाढो असांजे लाइ डेंजरस आहे।
चवंदा आहिनि त हार्ट अटैक्स जेके थियनि था या जेके स्ट्रोक्स थियनि था उन जो कॉज़ ई थधो पाणी आहे ऐं उन जे करे छो जो तव्हांजी वेन्स जेके आहिनि उहे ॼमाए छॾींदियूं आहिनि ब्लड क्लॉटिंग थींदी आहे जंहिंजे करे तव्हांखे अंदरि में एतिरियूं डिज़ीज़िस थींदियूं आहिनि न थधे पाणी जे करे पर असां तॾहिं बि मुड़ंदा कोन आहियूं अॼुकल्ह जेको रेशो थी वियो आहे नंढी एजिस में जेके अलाह से माफ़ु करे जेके हार्ट अटैक्स थियनि था त उनजो रीज़न छा आहे हिकिड़ो त फास्ट फूड ऐं जिम कोन्हे रनिंग कोन्हे का एक्टिविटी कोन्हे वेठे वेठे हर कमु थी रहियो आहे ऑर्डर्स थी रहिया आहिनि त भई असां पाण उथी करे 2 क़दम अॻिते हली न वेंदासीं त दुकान तां कुझु वठी अचूं उहो बि असांखे नंढे भाउ या कंहिंखे चवंदासीं या कंहिं मेड खे चवंदासीं या कंहिं ॿिए खे चवंदासीं त वञी वठी अचो या ड्राइवर खे चवंदासीं त वञी वठी अचो या अगरि पाण खे वञिणो हूंदो त असां वॉक करे न वेंदासीं असां बि उहो गाॾी में वेही करे वेंदासीं नवाब थी विया आहियूं न माशाअल्लाह सां त पोइ इहे बीमारियूं कीअं न घर कंदियूं असांजे अंदरि त यानी तव्हांजे लाइ त हूअं ई बि ॾाढो फ़ाइदेमंद आहे गरम पाणी ही त गले जे करे बिल्कुलु इहा ई ॻाल्हि आहे छो जो असां त ॻायूं था पिया न जॾहिं त असांजूं जेके रॻूं आहिनि गले में उहे हीट लॻियूं पियूं आहिनि उन में अगरि का थधी शइ लॻे थी पई त पोइ जेको रिएक्शन थिए थो हुन ते सोलिंग थिए थी ब्लॉकेज थिए थी पोइ रॻूं सुजी थी वञनि गलो सुजी थो वञे तकलीफ़ थिए थी अच्छा खाइण में बि ईअं ई तव्हांखे एहतियात करिणो हूंदो आहे ख़ासि तौर ते प्रोग्राम वारे ॾींहंनि में सुभाणे प्रोग्राम आहे यानी की कोशिशि मुंहिंजी हूंदी आहे त अहिड़ियूं शयूं न खायां जंहिंसां मूंखे गलो ख़राबु थी वञे ख़ासि तौर ते जीअं पकोड़ा समोसा पराठो तक़रीबन मूंखे 3-4 साल थी विया आहिनि ख़तमु करे छॾियो आहे कसम सां वाकई 4 साल थी विया हूंदा चांवर चांवर यूज़ कंदा आहियूं पर चांवर मां वाइट उनमें सणभ न हूंदी आहे उनमें बि मां खीर विझंदो आहियां पोइ कंदो आहियां उनमें इहो आहे तव्हां जॾहिं सणभ का शइ खाओ था त कोशिशि कयो थधो पाणी न पीओ ॻाल्हायो न 2-3 कलाक तव्हां छॾे ॾियो जीअं उहो पंहिंजो सणभ आराम आराम सां पंहिंजी गले मां निकिरी लही वञे तव्हां चांवर खाओ सणभ खाओ तव्हां पाणी गिलास पीओ थधो ख़तमु गलो वियो भेजी यानी केॾो एहतियात कंदा व्यूवर्स मतिलबु जेको सिंगर आहे उनखे मतिलबु अलाह जी नेमतुनि खां परे भॼणो पवंदो आहे जेके बि अलाह सां नेमतूं आहिनि यानी वाकई तव्हां त पोइ जेको आहे सब्जियूं वग़ैरह घणियूं खाईंदा हूंदा बस मां त ज़्यादा गोश्त खाईंदो आहियां इन ॻाल्हि ते बेहतियाती आहे गोश्त वो बि शायद मना कंदा आहिनि त न खाए न गोश्त हले थो गोश्त सणभ न हुजे मच्छी ज़रूरु खाऊं गोश्त मां त घर में जेका त मुंहिंजो हूंदो आहे गोश्त हालांकि मुंहिंजूं नंढड़ियूं आहिनि हिकु नंढड़ी आहे उहा न कंदी आहे 5 मुंहिंजूं न्याणियूं आहिनि माशाअल्लाह माशाअल्लाह ऐं हिकिड़ी 11 सालनि जी आहे पोइ सिक्विंस आहे हिकिड़ी आख़िरी 3 साल में आहे माशाअल्लाह त गोश्त माना मां वटि हूंदो आहे कोशिशि कंदो आहियां त इहा शइ हुजे असां वटि छेले जो गोश्त भलो हूंदो आहे कंदकोट में सिजी सुठी ठहंदी आहे असां वटि मच्छी फार्मनि जी सुठी हूंदी आहे ऐं आहे त लाइफ ॾिसो न आहे त खाइण सां आहे न जाम आहे खाइण सां लाइफ ॾिसो पंहिंजी हैबिट आहे पंहिंजो एटमॉस्फेयर आहे पंहिंजे जिस्म जो हाणे मूंखे आइस्क्रीम खाराए थो मां ॻाई थींदुसि को प्रॉब्लम न आहे को प्रॉब्लम न आहे खाराईंदो त मां ॻाईंदुसि सुठो खाराईंदो न त मां ॻाईंदुसि ई कोन मां चवंदो पहिरीं मां मानी वञी खाईंदुसि पोइ मां ॻाईंदुसि जिते बि इवेंट थिए थो त हर कंहिंजी हैबिट ऐं एटमॉस्फेयर पंहिंजो आहे ऐं खाइण जे लाइ माण्हू बॉडी ते बि डिपेंड कंदो आहे हा बॉडी ते डिपेंड कंदो आहे पोइ हीअ की राति जो खाई सुम्हणु ख़राबु आहे इहो ज़्यादा आहे अवां टाइमिंग हिकिड़ी बनाए छॾियो 6 बजे 7 बजे खाओ कुझु बि खाओ लेकिन हुनखे डाइजेस्ट थी वेंदो पोइ दैट्स ऑल लेकिन इहे हाणे 12-1 बजे खाई फौरन वो ग़लति आहे वो डाइजेस्ट बि न थींदो सही तरह सां ज़बरदस्त पोइ हीअं छा था ॿुधायो असांखे हिकु तमामु सुठो गीत ॻायल आहे इलाही दोस्तनि जी फरमाइश हूंदी आहे त तव्हां वेंदा कयो हीउ कलाम ज़रूरु ॿुधाईंदा कयो मंजू सखीराणी जो तमामु प्यारो ॻायल गीत आहे असीं जेको नंढा फनकार कोशिशि कंदासीं त इनखे निभायूं जी जी सुपत भरा सुपरी
कुपत कीम करियो थोरे घणे ॾींहड़े माण्हू वञनि मरियो तेसी कुर्ब कयो जैसी जियरा आयूं जहान में हिन मौसम में गॾु यार हुजे पयूं बूंदूं असन ऐं बहार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे पयूं बूंदूं वसन ऐं बहार हुजे पयूं बूंदूं वसन ऐं बहार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे जियां गुलड़न ते पई बूंद किरे पयो वास वठण ले भंवर भिरे जियां गुलड़न ते पई बूंद किरे पयो वास वठण ले भंवर भिरे जिए गुलड़न खां खुशबू न परे जिए गुलड़न खां खुशबू न परे इए पाण बिनी में प्यार हुजे इए पाण बिनी में प्यार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे अज वरहन जूं हे रातियूं हुजन मिठियूं बुलबुल वारियूं बातियूं हुजन अज वरहन जूं हे रातियूं हुजन मिठियूं बुलबुल वारियूं बातियूं हुजन के बिरह भरियूं बरसातूं हुजन के बिरह भरियूं बरसातूं हुजन सजी उमिरि कठो गम खार हुजे सजी उमिरि कठो गम खार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे अज अली गुल थो
इंतजार करे ए जो सजण आया सिंगार करे हो अज अली गुल तो इंतजार करे ए जो सजण आया सिंगार करे छजू सांगी निसार करे रोगो दिल पर जो दीदार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे पयूं बूंदूं असन ऐं बहार पयूं बूंदूं असन ऐं बहार हुजे हिन मौसम में गॾु यार हुजे वाह वाह जबरदस्त माशाल्लाह सभिनि में बेस्ट पार्ट विच में जेका गजगोड़ आई न ही सवाल जवाब थियो असांजो ॾे वठि हुई जुगलबंदी वारो साहब हुयो जो सवाल जवाब उहो त हुयो पर जेको विच में तव्हां जेको हिकिड़ो जेस्चर ॾिनो हुनजो गजगोड़ वारो उहो ॾाढो मज़ेदार हुयो वाकई लॻे पियो त उहो ई माहौल आहे बारिश वारो माशाल्लाह वॾो ज़बरदस्त न माशाल्लाह माशाल्लाह ऐं मुंहिंजो फर्स्ट टाइम मतिलबु भाउ सां हिकिड़ो त मुलाक़ात बि आहे हा ईअं लॻे पियो अलाए कि ज़माननि खां ॿुधाइनि हा पिया न इहो हिकिड़ो ज़रूरी हूंदो आहे इहो म्यूज़िशियन माण्हू आयो न बिल्कुलु तकलीफ़ असांखे न थींदी वरी महिरबानी म्यूज़िशियन जेको हूंदो आहे उन सां तव्हांजो माइंड मैच ज़रूरी हूंदो आहे केमिस्ट्री मिलणु खपे तव्हांजी बिल्कुलु ईअं आहे लेकिन जेको असांजी मौसीक़ी में हिकिड़ी थीम आहे हिकिड़ो ख़्यालु आहे प्रॉपर जेको अचे थो पियो ट्रैक ते सिखिया जे हिसाब सां उन्हनि खे तकलीफ़ न थींदी बसि सिर्फ़ु वेहंदो बाजे ते हथु रखंदो अॻियां सम्झंदो राग ही राग कहिड़ो बिल्कुलु ऐं वधि में हिकिड़ी शइ कलाम शुरू कंदो वॼाइण वारो तबले वारो महिल सम्झी वेंदो त ही तार कहिड़ो हूंदो कहरवा वॼंदो दादरो वॼंदो मुगलाई वॼंदो कहिड़ो तार वॼंदो ऑटोमेटिकली सम्झ अची वेंदी त भई ही शइ हलंदी इहे समझदार जेके आहिनि आर्टिस्ट जेके सिखिया पुछा वारा आहिनि उन लाइ मसइलो न आहे सही बाक़ी जेके नवां आर्टिस्ट आहिनि उन लाइ इहो प्रॉब्लम ज़रूरु थींदो म्यूज़िक खे सम्झणो पवंदो आहे न उहो बि हिकिड़ी क़िस्म जी पढ़ाई आहे तव्हांजी असांखे बि परे दुआ कयो अचे न न तव्हां माशाल्लाह आहियो मूंखे त उहा बि ख़बर कोन्हे का मां तव्हां दुआ त कयो न न बिल्कुलु दुआ आहे तव्हांखे तव्हां अञा बहितर खां बहितर कयो शाह साहब बि दुआ करे असांखे ऐं वाक़ई में केमिस्ट्री जहिड़ी वर्क कयल हूंदो आहे यादि कयल हूंदा हिकिड़ी थ्योरी यादि कयल हूंदी आहे सभु कुझु प्रैक्टिस थियल हूंदी आहे पोइ अंडरस्टैंडेबल थियण में को मसइलो न आहे हिकिड़ो ॿुधाए थींदो यार ही अमन कल्याण में आहे मूंखे ख़बर आहे असां 2 मिंटनि में करे थींदासीं या ही फलाणो ठेको आहे त हू पोइ यादि हूंदो थींदो ऐं वाक़ई में सही वारी ॻाल्हि आहे की जेको न्यू हूंदो हुनखे ख़बर ई कोन हूंदो हाणे अमन कल्याण छा आहे या 10 ठाठ छा आहिनि या रागनियूं त आहिनि न ई लेकिन 10 ठाठ जेके आहिनि इहे त बेसिकली कंहिंखे ख़बर ई कोन हूंदा आहिनि त बहरहाल इहा की बस अल्लाह शुक्र आहे असांजी बस माशाल्लाह उस्तादनि जी यादि ॾाढी बस माशाल्लाह ज़बरदस्त अच्छा तव्हां रियाज़ वग़ैरह कंदा आहियो ईमानदारी सां सफ़ा न हिकिड़ी नाइंसाफ़ी आहे मौसीक़ी सां मुंहिंजी आहे हा बिल्कुलु जो इन शइ खे मां टाइम नथो ॾियां इहा नाइंसाफ़ी आहे इहो हक़ीक़त में ॾोह बि चइजे बिल्कुलु ऐं ज़ुल्म बि चइजे नाइंसाफ़ी पाण सां आहे पाण सां कयूं था पिया उनजी वजह इहा आहे जो वक़्तु हालात टर्म्स कंडीशन चेंज थी विया आहिनि ॾिसो मुल्क जा माण्हू परेशान आहिनि त असांजो हिकिड़ो वेलो घर जो आहे उहो कीअं थिए असांजो उहो मुल्क न आहे असांजा अहिड़ा अहिड़ा आर्टिस्ट आहिनि आहे सपोर्ट न आहे तव्हांखे मिलंदी बि न इदारा आहिनि सभु कुझु आहे लेकिन सपोर्ट न आहे छो को ॻाल्हाइण वारो न आहे मां कुझु पाकिस्तान टेलीविज़न ते मूं चयो त बाबा हेॾा सारा असांजा कॉलेजिस आहिनि एलिमेंट्री स्कूल आहिनि तव्हां म्यूज़िक टीचर जी पोस्ट बि आहे तव्हां म्यूज़िक जो माण्हू खणी अचो न टीचर हर तव्हां डिस्ट्रिक्ट में तव्हां पोस्टूं रखो तव्हां कॉलेजिस में रखो रिदम वारो रखो कीबोर्ड रखो पियानो रखो वायलिन रखो तव्हां रखंदा वे त उन स्कूल में अगरि 1000 12,000 ॿार मां 20 ॿार त सुठा निकिरंदा
सभिनी मुल्कनि में ई आहे। सही तव्हां ॾिसो म्यूज़िक पढ़ाई वञे थी, असां वटि ई जेको आहे एतिरो हीअं रुझान कोन्हे। वरी बि कुझु यूनिवर्सिटीज़ आहिनि जेके पंहिंजा मीडिया साइंसिस जा डिपार्टमेंट्स खणी आहियो आहिनि, थैंक्स टू देम, त अॼुकल्ह ॿार थोरो इन तरफ़ अचनि था, इंट्रस्ट वठनि था। बहरहाल मुंहिंजी इहा ई दुआ आहे त असांजी सिंध, असांजो पाकिस्तान अञा तरक़ी करे। पर हुक्मराननि खे बि इहा रिक्वेस्ट आहे त बराए महिरबानी वोट जो सही इस्तेमालु कयो। ए अवाम, मुंहिंजी प्यारी अवाम, वोट जो सही इस्तेमालु कयो। महिरबानी करे घुमी फिरी जंहिं सर्कल में असां आहियूं उन्हनि खे वोट्स न ॾियो। चूंड कयो पंहिंजे मुस्तक़बिल लाइ, पंहिंजे ॿारनि जे लाइ, ऐं सही वोट जो इस्तेमालु कयो। मां अॼु इहो ई चवणु चाहींदसि, छो जो घणेई थी वियो, ॾाढो बर्दाश्त कयो आहे। हाणे दिलि चवंदी आहे त ॿाहिरि निकिरी करे न कुझु चइजे। हाणे घर वेहण वारो टाइम न आहे रहियो। हाणे पंहिंजो इंतिख़ाबु कयो ऐं सुठे तरीक़े सां इंतिख़ाबु कयो। थैंक यू सो मच, तव्हां आया, ॾाढो सुठो लॻो तव्हां सां कचहरी करे। ऐं वेंदे वेंदे तव्हां खां गानो ज़रूरु ॿुधंदासीं। ऐं कोई मैसेज जे करे तव्हां ॾियणु चाहियो? मैसेज इहो आहे त असांजी सिंध गवर्नमेंट महिरबानी करनि, जेके बि डिस्ट्रिक्ट असांजा आहिनि उन्हनि में म्यूज़िक जी जेकी पोस्ट आहे उहा हाई स्कूल में त आहे, एलिमेंट्री में आहे, प्रॉपर तरीक़े सां ॿिया जेके म्यूज़िशियन आहिनि उन्हनि जी पोस्टूं क्रिएट करणु, ख़ासि तौर ते सेक्रेटरी कल्चर, मिनिस्ट्री कल्चर डिपार्टमेंट, उन्हनि खे रिक्वेस्ट आहे इन चैनल ज़रिए। ऐं कश्मीर में बि आर्ट काउंसिल आहे, ऐं अहिड़ी तरह खैरपुर में बि आहे, लाड़कानो में बि आहे, ऐं कराची में बि आहे। बाक़ी डिस्ट्रिक्ट में रजिस्टर्ड न आहे थी मां सम्झो आर्ट काउंसिल, उन में बि कोशिशि करनि सहूलियत ॾेई करे जल्दी में रजिस्टर्ड कराइनि, एॾा पेपर वर्क कोडल फॉर्मेलिटी घटि करनि त जीअं जल्दी सां रजिस्टर थी वञे। ऐं आर्ट जेको असांजी फील्ड आहे, असांजा पंहिंजो फन जा माण्हू आहिनि, उनमें सभु शोभा अचनि था पिया आर्ट काउंसिल में, उहे असांजा अॻिते वधनि इंशाअल्लाह। मां अव्हांखे ॿुधायां कि मां मॉर्निंग में दाऊद तबलीगी स्कूल में म्यूज़िक टीच कंदो आहियां। अच्छा, माशाअल्लाह। एटलीस्ट मुंहिंजो त 15 घंटा 12 घंटा रोज़ वॼाइण जो। अरे माशाअल्लाह, माशाअल्लाह। इहे कि नंढा नंढा ॿार माशाअल्लाह एतिरा टैलेंटेड हूंदा आहिनि, उहे गर्ल्स आहिनि, एतिरा ॿार माशाअल्लाह उहे कमु करनि पिया कि असां सोचूं था न यार वाह वाह। सही था चओ, टैलेंटेड आहे असांजो माशाअल्लाह। पाकिस्तान हुजे, असांजी सिंध हुजे, वाकई टैलेंटेड आहे। ऐं उहो जेको आहे हुननि ते पाण ते बि डिपेंड करे थो त पंहिंजे टैलेंट खे सुञाणण जी कोशिशि कनि। थैंक यू सो मच ख़ालिद भाई, तव्हां सां बि कचहरी करे ॾाढो मज़ो आयो। तव्हां गानो बि ॾाढो सुठो ॿुधायो, तव्हां प्ले बि माशाअल्लाह ॾाढो सुठो कयो आहे। इंशाअल्लाह ज़िंदगी रही त तव्हां सां ॿीहर मुलाक़ात कंदासीं। जी व्यूअर्स, आई होप त तव्हां जी ट्रांसमिशन एंजॉय कई हूंदी। इंशाअल्लाह ज़िंदगी रही त तव्हां सां सुभाणे वरी मुलाक़ात कंदासीं। तेसीं ताईं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे मुंहिंजी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़ जी। थी वञे दोस्त फरमाइश कंदा आहिनि त तव्हांजी सराइकी ॿोली बि आहे त ज़रूरु ॿुधायो। चिट्टा चोला सीधे दर्जी नहीं मनेदा ढोले दी मर्जी। चिट्टा चोला सीधे दर्जी नहीं बोलेदा ढोले दी मर्जी। हो नहीं बोलेदा ढोले दी मर्जी। चिट्टा चोला चोला लई किनारी कच्ची निकली ढोले दियारी। चिट्टा चोला लई किनारी कच्ची निकली ढोले दियारी। चिट्टा चोला सीधे दर्जी नहीं बोलेदा ढोले दी मर्जी। हो नहीं बोलेदा ढोले दी मर्जी।
चिट्टा चोला मैं सांभ रखसा, कैसी ढोला मैं तेरी तांग रखसा। चिट्टा चोला मैं सांभ रखसा, कैसी ढोला मैं तेरी तांग रखसा। चिट्टा चोला सीधे दर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, नहीं मनेदा ढोले दी मर्जी। चिट्टा चोला चिट्टा चोला आया बारू, रोंदे आए हाँ ढोले दे शहरों। चिट्टा चोला आया बारू, रोंदे आए हाँ ढोले दे शहरों। चिट्टा चोला सीधे दर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, हो नहीं बुलेदा ढोले दी मर्जी। चिट्टा चोला सीधे दर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, हो नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी, नहीं बुलेदा ढोले दी मर्जी।